सुश्रीम विस्तीर्ण ऐश्वर्य भरा कर्णाटक साम्राज्य ए महापुण्य कर्णाटक साम्राज्यर अरण्य नृप चूड़ामणि विक्रम केसरी नामे उड़ुअछि विजय पताका अर्घ्य पुष्प करेखिनी अभिनंदन जनती राज्य प्रजा महामंत्री शिक्षान महाराज आमर ये सकल सुश्री ए कर्णाटक साम्राज्य रे प्रजांक हितरे आनंद रे करिबा भ्रमण प्रजानुरंजन नृपमंडन प्रजानुरंजन नृपमंडन राजमार्ग रे कर्णाटक राजन राजमार्ग रे विक्रम राजन ध्वजा हितरे उड़े किरती ध्वजा राजआसने बसी पाउछि पूजा ध्वजा हितरे उड़े किरती ध्वजा राजआसने बसी पाउछि पूजा अन्य मोर राज सिंहासन राजमार्ग रे विक्रम राजन ध्वजा हितरे करई भ्रमण जगतनाथ कृपा रही मोठारे जहाँ पाई पाए पूजा कर्णाटक नगरे हे जगतनाथ कृपा रही मोठारे शिक्षार विकास दियंतु ज्ञान सत्य पथरे सदा कर गमन शिक्षार विकास दियंतु ध्यान सत्य पथरे सदा कर गमन जगन्नाथ करिबे कल्याण राजमार्ग रे विक्रम राजन प्रजा हितरे करई गमन महामंत्री सुज्ञान चाई देख राज्यर कोणे अनुकोणे छुटी आसे प्रस्फुटित कुसुमर सुमोहक बस आनी दिए मन आंभ अपार आनंद उन्मादना और गौरव ए आनंद उन्मादना गौरव भितर मते एक निरानंद अंतर को करुछि ओह महामंत्री राज्य प्रजा छंती की कुशल धन्यवाद अशेष धन्यवाद महामंत्री सुनी मम किरती वृत्तांत आनंद रे भूली उठी किंतु महामंत्री से अतीतर कथा मने पड़ी गले छातीर कलिजा मोर फाटी जाउछि दिन थिला हसुथिला मोर सुनार संसार किंतु कालर कराल गति रे मो महाराणी पद्मावती आरपारी को चली गला परे श्रीन हो जाइए आज ये कर्णाटक साम्राज्य शुण देवे महामंत्री से अतीतर दुखर कहानी कहबी अतीत दुख कहानी प्रसाद सुखरे मुदिन सरुनी
ଗଢ଼ିଥିଲି ସୁନା ସଂସାର ମୁଁ କେତେ ରସିଆଶା ଅଦିନେ ଲୁହରେ ଲେଖା ହେଲା ମୋ କପାଳ ରେଖା ଗଢ଼ିଥିଲି ସୁନା ସଂସାର ମୁଁ କେତେ ରସିଆଶା ଅଦିନେ ଲୁହରେ ଲେଖା ହେଲା ମୋ କପାଳରେ ଭାଙ୍ଗି ଯାଏ ମୋର ସୁନାର ସଂସାର ଶ୍ରୀହୀନ ହେଲା ମୋ କର୍ଣ୍ଣାଟକ ନଗର ପ୍ରାଣୀ ବିୟୋଗେ ହେ ରାଜ ପ୍ରସାଦ ପ୍ରାଣୀ ବିୟୋଗେ ହେ ରାଜ ପ୍ରସାଦ ସୁଖରେ ମୋ ଦିନ ସରୁନି କି କହିବି ଅତୀତ ଦୁଃଖ କାହାଣୀ କି କହିବି ଅତୀତ ଦୁଃଖ କାହାଣୀ ମହାମନ୍ତ୍ରୀ ମହାରାଣୀ ପଦ୍ମାବତୀ ଆରପାରିକୁ ଚାଲିଗଲା ପରେ ଶ୍ରୀହୀନ ହୋଇଯାଇଛି ମୋର କର୍ଣ୍ଣାଟକ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଅଛି ମୋର ଏକମାତ୍ର ଝିଅ ପ୍ରାର୍ଥନା କୁମାରୀ ସେ ମାଛଣ୍ଡ ହୋଇଯାଇଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ ସେ ମୋତେ ନ ଦେଖି ବ୍ୟାକୁଳ ହୋଇଯାଉଥିବ ମୁଁ ଆଜି ତା ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିବି ଯିବା ମହାମନ୍ତ୍ରୀ ରାଜପ୍ରାସାଦକୁ ଯାଇ ମୋ ଝିଅ ପ୍ରାର୍ଥନା ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିବା